माँ, बाबू, छोटी माँ, बहुत बड़ी गलती हो गई मेरे पे। इसे इसे बोल बोल दिए मैंने जो माफी के लायक कोनी। फिर भी हाथ जोड़ के थारे पाँव पकड़ के माफी मांगूं, मन्ने माफ कर दो। एक ए मटकावै कुल्ला, एक ए मटकै के कुल्ला, ए बली मत जब उतरूंगी न्यारा धर दे चूल्हा, ए बली मत जला, ए बली मत जब उतरूंगी न्यारा धर दे चूल्हा। एक ए मटकावै कुल्ला, एक ए मटकावै कुल्ला। गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी, इतने सासू पाणी न जा, इतने बहू गेंदोड़े खा। खाती जा मटकाती जा, बाला के सर लाती जा। इतनी बड़ी सासू सै। भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी, गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। इतने सासू पाणी न जा, इतने बहू गिंदोड़े खा। भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी, गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू छोटी के सर लाती जा। इतनी बड़ी सासू सै। आ जाओ बेटा। चलो भाई। बड्डी मतलब? बहू तो किस्मत आली है, दो दो सासू मिल गई बहू ने। दो दो सासू? चाल बेटी, 16 पादर भीतर ने। ले बेटी तेरी भाभी ने। बोला, गा ले। लाडली बोड़ी आई, आंगण में खिल गया फूल। लाडली बोड़ी आई, आंगण में खिल गया, खिल गया। सुदेश, देख ले, बहू तो सुथरी आई सै, है ना? थू थू। हाँ। नजर ना लागे। अरे बेबे, गळसरी मुंह दिखाई घाल दे। हाँ, हाँ, कर रस्म। घाल दे क्यों ना, बहुआं खातर तो तन्ने बेरा सै, घणी ए टूम बनवा के पहले ही धर दी थी, इतना चा चढ़ रहा था। इब तो गहना पड़ा या बहू आई सै। सही बात सै। अरे बेटी, अरे बेटी, या गळसरी हमारी दोनों बाहणां की सै। ले बेटी, या गुट्ठी। अर लाडो, बणी रहे मालिक, घणी घणी उम्र लगावै तेरे, खुश रखे परमात्मा। अच्छा, न्यू बता, तन्ने भूख लगी? हाँ। ये बटेऊ तावळ के रे, मिठाई मिठूई नहीं बांधनी? हाँ, सुदेश, जा, तोल तोल की मिठाई धर राखी कोठाड़ में, अर सारयां ने पकड़ा दे, अर उनके तीळ भी सारियां की, छोरियां की भी, अर उनकी बांध राखी, मैं आऊं सूं इतने, चल। बेबे, उनने तो निमटा देंगे। वो अपना छोरी आला बटेऊ चिंग रहा, सब तै पहले उसकी तैयारी कर दे। कोई ना, उसने राजी करके भेजांगे। एक आधा बटेऊ आया करे सै, पोटा भी होया करे, हर सारे स्वभाव के होया करे, कोई बात नहीं। लगन कर लो। आए। हाँ बेटी, भूख लाग रही सै तन्ने? रोटी राटी? ना, ना। देख बेटी, यो तेरा ही घर बार सै, अर शर्माण की जमा भी जरूरत ना सै, हैं? अर भूख लागे, तिस लागे, तो बता दिए, हैं? हाँ, हाँ, मैं बता दूंगी। कर ले तू थोड़ी सी बार आराम, हैं? ठीक। आ रही होगी, ब्याह शादियां में तन्ने बेरा सै इतना टाइम लागे सै, अर कर ले आराम थोड़ी सी बार। ठीक। अरे डट जा मेरे यार, एक माणस के दो बणन लाग रहे हैं। आया। के बात है, ये भी बिछड़े हांडै सै के? बिछड़या के भी बण्या के है, बटेऊ रै, चटेऊ रै, किते डीजे आला, किते गाड़ी आला, हिसाब भी तो करणा है निकाल भाइयां का भी। बटेऊ आला सारा काम मन्ने कर राख्या है, उनकी तो टेंशन लेने की जरूरत ना सै। अच्छा। 2100, 2100 तो बिदाई के कर दिए, छोरियां के भी और बटेऊआं के भी। ठीक सै। 5-5 किलो मिठाई बांध दी। बतेरी। अर रही गाम में बांटण आली, वो थारी बुआ अर बांटण जा रही है। ठीक सै, फिर मैं हलवाई का हिसाब कर आऊं और डीजे आला का। हाँ, काम तो सुलटाणा ए सै। और के? यो ब्याह आला काम सुलट्या पाछे काम धंधा भी देखणा सै। ठीक है, छोरी छापरी आला तम संभाल लो, और मैं हलवाई नै डीजे आला संभाल लूं। पैसे कम पड़े तो और दे दूं। मैं आप ले जाऊं, पीसे चिंता ना करे तू, मैं उनका हिसाब तो करवा लूं, अगर उनका के बणा है के नहीं। ठीक सै। हाँ, फिर पकड़ा दूं उन्हें भी, ठीक सै। और काम संभाल लो, ठाली ना बैठो या वो आड़े होगी। सुदेश। हाँ बेबे। के करण लाग रही सै तू? मैं चाह बना दी बेबे, बहू ताईं। हाँ, तू चाह बना दे, अर मैं किमे खाण पीण का नाश्ता सा, किमे मिठाई मिठुई, अर वो ल्या दूंगी। अर तू ये एकली रहेगी बहू? ये फिर के हो गया कि तू चली जाई चाह लेके? अरे थोड़ी बहुत बार एकली भी ठीक सै। बावली होगी के, नए नए बालक सै, अर गर्मी, हवा हाकणी पड़ जावै, पाणी मांग लेवै। तू न्यू काम कर, तू तो बहू खातर ले जा चाह, अर मैं या आई, ठीक सै? ठीक सै। पाछै मैं उसनै खुआण प्याण का कर लूंगी, तू अपणा काम में लाग जी। हाँ, न्यू करूँ मैं, चाह नाश्ता कर दियो, फिर तू बना दिए खिचड़ी अर अच्छा सारा घी घाल दिए। सासू बहू खावांगे, हैं? हाँ, जब तो प्यार बनेगा अपणा। आपां तीनों कट्ठी खावांगे। तीनों तो। ठीक सै। फिर छोरा बहू भी खा लेंगे, इनका ये प्यार में प्यार रही जावै, वो ही बहुत सै। मालिक नै सुथरी सुण ली, इसी इसी सबकी सुणै, हैं? ले छाण दे चाह छड़ देसी। अर ले मिठाई मिठुई क्यां में धर राखी सै? यार इसका मैं धर ले बेबे। ले। मिठाई तो दया धरी, अर तू बहू धोरै चली जा ना, मैं घाल ल्याऊंगी। ए, तू न्यू काम कर, तू चाल, उड़ै बैठ जा, मुंह दिखाई आली आऊंगी, मैं चाह भी ल्या दूंगी अर मिठाई भी ल्याऊंगी। ठीक सै, तो एकली ना छोड़ां। हेलो, मेरी बेटी, बैठी कितनी सुंदर लागै है। मेरी बेटी मन्नै बहुत प्यारी लागै है। अर जोड़ी, जोड़ी तो सीताराम की सै। अर देख, एक बात बता, मन्नै तो प्यारी लागै है, मेरा बेटा नै भी खूब प्यारी लागेगी। चल छोड़ इस बात नै, घर नै बता, सारे घर के ठीक ठाक सै ना? अच्छा, तेरा बाबू रोया होगा, तू आई होगी जब, हैं? कोई बात ना बेटी, बाप सै, हैं? आँख्यां में तो पाणी आया आया करै सै। अर देख, हम सासू तेरी दो सां, अर तन्नै कती न्यू हाथां पर राखांगे। अर मेरी बेटी, यो सारा घर बार तन्नै संभाल के राखणा सै। न्यू देख ले, ज्यूकर हमनै संभाल के राख्या ना दोनों भाणां नै, न्यू तन्नै राखणा सै यो घर बार। अर किसी चीज की चिंता ना करिए, मेरा बेटा तो एक इतना अच्छा सै, इतना प्यार करेगा तेरे तै, बहुत घणा। ठीक है, तू खुश तो है ना? अर देखे, खाणा खाणा हो, ये सोणा हो, बता दिए मेरे तै, शर्माइए मत ना लाडो। ठीक है। हैं? अर तेरी या जो बड़ी सासू है ना, बहुत कामल सै, मेरे तै भी ज्यादा प्यार करेगी। मेरा तो दिमाग थोड़ा हथौला सै, अर वा बड़ी कामल सै। जिसा मेरा बेटा कामल सै ना, इतनी ए वा कामल सै। बस मेरा में थोड़ा है, मेरा बाबू पर दिमाग सै, वा सै मेरी माँ पर। ठीक सै? ठीक है। हाँ, भूख लाग रही होगी बेटा तन्नै। अच्छा, बोल के बता दे लाडू। ठीक सै ना? हाँ, हमनै के दिखै है? एक तू ए सै मेरा बुलबुल, हैं? अच्छा बेटा, मैं तेरी बड्डी सासू नै भेजूं सूं, अर वा लेके आवै सै चाय पाणी, ठीक सै? माजरा के है यो? आई जब भी लुगाई न्यू कहण लाग रही थी, दो दो सासू हैं इसके, बहुत किस्मत आली है। अरे जिसके दो दो सासू होंगी वो किस्मत आली क्यूकर हो जागी? आज के टाइम में तो एक सासू ले दे ना पड़ती, अड़ै ये दो दो। माजरा के है? ना मेरे घरक्यां नै बताई। इस चीज का भेद खोलै तो खोलै कौन है? उननै तो पूछणी पड़ेगी, रोल कड़ै है, ये इनके बेटे हैं या उनके बेटे हैं? सौदा ही कोनी समझ में आ रहा। यार तो धरे ल्यूं सूं। आज तो मैं मेरे हाथां तै मेरी बहू नै चाह प्याऊंगी, राजी हो जाएगी। रीना, ले बेटा, गरम गरम चाह पी ले। ले बेटी, चाह पी ले, गरम गरम बढ़िया चाह बणा के ल्याई मेरी बेटी खातर। अर मीठा मुंह कर देख लाडू। ना, मीठा कोनी खाती मैं। बेटी, देसी घी के लाडू आपां नै थोड़े से अलग बनवाए थे घर घर खातर, खा ले। खा ले। अर बेटी, देख, पीछे तो तेरा माँ कोन्या, पर तू न्यू देखिए, अर चिंता करण की जरूरत ना है। आड़ै तेरे दो दो माँ सै, हैं? अर जमा खुश रहिए, हंसती, खेलती। अर जिब तू चिड़िया सी आंगण में हांडेगी ना, तो बस देख देख के मेरा तो इतना जी बच जागा, कति राजी हो जाऊंगी। अर देख, तन्नै किसी चीज की जरूरत हो, तो चाहे तेरी छोटी माँ नै बता दिए, अर चाहे मन्नै बता दिए, फट देसी मंगवा देंगे बस, हैं? ठीक है। हाँ, और किमे खाणा हो ना तो बता दे। जै नमकीन खाण नै जी करे तो किमे और बना दूंगा, चरचरा बेटी, ना, ना। पकौड़े, पकौड़े। बस चाय की इच्छा थी, thank you. अच्छा, हाँ। अर ये कपड़े बदल लिए अपने, हैं? और नहा लिए तू, हैं? गर्म पाणी कर दूंगी, आरसी उतर जाएगी। वो गाड़ी में मेरी सूटकेस होगी एक, वो और उतरवा दियो आप। कोई ना, मैं कह दूंगी बालक नै, कोई सा नै ल्या देगा। हाँ, क्योंकि कपड़े उस समय ना और बस हंसती हंसती रहा कर सारा दिन, फूल सा खिल्या होणा चाहिए मुंह का, जो हम भी राजी रहांगे, है ना? ठीक है। ठीक, पी ले। हाँ, मैं पी लूंगी, वो बैग उतरवा देते ना एक बार, परेशान हो रही। बेटी, ल्या मैं कह दूंगी, बैग तार ले आवेंगे, अर तेरा जी करे वो सूट पहर लिए, हैं? ठीक। ठीक सै बेटी, ले मैं फिर उड़ै ही पी लूंगी तो, हैं? और ले लिए लाडू? हाँ, हाँ, चिक्की खा लिए। लूंगी। के रमोच रहा है यो। इस घर में क्यूकर बावगा किमे। जिंदगी बर्बाद हो गई मेरी तो। बड़ी माँ, छोटी माँ, माँ माँ करके ना सारा दिमाग खाली कर देंगे मेरा। कि बे कोई सी आवे है, कि बे कोई सी आवे है। अर जिसनै आणा चाहिए वो इब ती नहीं आ लिया है। और ठीक है? कुछ खाया पिया कि नहीं? खा लिया। क्या खाया था? लड्डू। लाडू? हाँ, वो। अच्छा, चलो, बड़ी खुशी की बात है। घर में सब ठीक है? सब ठीक है। कुछ परेशान सी नजर आ रही, क्या बात? कोई दिक्कत है तो मन्ने बता। अच्छा, छोड़ परे इन बात तनै। न्यू बता, मेरी माँ कैसी लगी तन्नै? कौन सी माँ? दोनों। अरे भोली, मेरै दो माँ है। हाँ, या चीज तो सुणने लग रही हूँ जब तै इस घर में आई हूँ। पर पहला ऐसा धरती पर इंसान देख्या है जिसकी दो माँ है। ना तो माँ तो एक का होया करे, नू ही सुणती आई हूँ मैं तो। दो माँ। पागल, तन्नै के पता, ये जो तो मेरी माँ है ना, मेरे खातर जन्नत है। Our new कह्या करें, माँ के पैरों में जन्नत है, मेरे पे तो दो दो जन्नत है। तो मेरा के रे, मेरे तो दो दो सासू होगी। आज के टाइम में एक सासू तो बर्दाश्त होती कोनी, मैं दो दो क्यूकर बर्दाश्त करूंगी? अर इतना बड़ा धोखा दिया मेरे ती, मन्ने इस बात का आड़ै आए पाछे बेरा लाग्या। के मन्ने पहला नहीं बेरा होना चाहिए था अक थारे दो माँ है, मेरे दो सासू होंगी? कमाल कर रही बात, तो इसमें इतनी टेंशन लेने वाली कौन सी बात है? तो छोटी बात है यार। तो दो दो ऑर्डर चलाऊंगी, दो दो के हुक्म पुगाने पड़ेंगे मन्ने, दो दो का कहना मानना पड़ेगा, दो दो के हिसाब से चलना पड़ेगा। मैं तो इसे काम में रह लूंगी फिर। मतलब तू तो पहले सोच के आएगी, तेरे पर दो दो ऑर्डर चलावेंगी। सोच के क्यों आगी? सोच के तो जब आती जब मन्ने पता होता। मन्ने इस बात का आड़ै आए पाछे बेरा लाग्या है अक मेरे दो दो सासू हैं। इस बात का मन्ने पहले नहीं बेरा होना चाहिए था। तो फिर के बात होगी, तेरे दो दो सासू हैं तो के हो गया? के हो गया? अरे तन्ने बेटी बना कर रखेगी, तेरा ख्याल रखेगी। छोटी सी बात है। और क्या? सासू कोई किसी ने बेटी बना के ना रखा करे, हुकूमत चलाए ना बहुआं पे। और मेरे पे तो दो दो सासू हुकूमत करेंगी, दो दो काम करवाऊंगी, दो दो के हिसाब से चलना पड़ेगा। वा न्यू कहेगी यो काम कर, वा न्यू कहेगी यो काम कर, मेरी तो आड़े रैली काट देंगी ये। हे भगवान, अरे तू शर्म कर कुछ तो कुछ। तन्ने तो उनके बारे में पहले ही सोच ली। तन्ने बेरा कितना प्यार करा, कितना लाड करा, कितना चाव है तेरे ते। ये ना दो चार दिन के चोचले होया करें, समझ में आगी? मेरी सहेलियां का भी ब्याह होया है, उनने भी मेरे ती बताई है किस तरह की सासू हो है, क्यूकर पेश आवे हैं, किस तरीके का बर्ताव करे हैं। पागल कोनी मैं। पांचों आंगली एक बराबर नहीं होया करती, सारी सासू एक जैसी होया करें। पर घणा सा फर्क भी कोनी होता, थोड़ा ही बहुत रहे है, आधा इंच का, 1 इंच का। तू तो यार बोलण नहीं देती, इतनी तेज बोले तू तो, तोप लिकड़गी निराली। अच्छा। पहले दिन आई यार, इतनी ऊंची ऊंची बोलण लग रही तू। हाँ तो के करूं, आई हूँ जब तक भीतर में लेके बैठी हूँ इन बातां ने, कोई तो मेरे सवालां का जवाब देगा। मेरे साथ धोखा करा तुमने, मेरे ते बताई भी कोनी, ना तो मैं कदे भी यो ब्याह ना करूं है। कोई धोखा नहीं करा, सारी बातें खुली हुई हैं। क्या में खुली हुई हो है? हाँ, मेरे बापू ने सारी बातें खोल रखी हैं। मेरे बापू ने कुछ ना बताई मेरे ती। अरे बहुत लाड चाव तै पाल पोस के ओड़ जोड़ करी हूँ मैं। मन्ने किसे की हुकूमत बर्दाश्त ना करी है, ना मेरे पे बर्दाश्त होवे। अरे पागल, अपनी पहली रात है आज। हाँ तो पहले मेरे सवाल के जवाब दे। पहली रात आला पागल बना दिया। कमाल लिकड़ी तू तो भाई, हैं? मैं तो के के सपने अपने मन में मैं भी बहुत कुछ सपने सोच के ना आई थी। अर आते के साथ सारे चकनाचूर हो गए मेरे। तू तो बोलण नहीं देती, इतनी बोल रहा है तू, अगले ने तो सांस भी नहीं काटण देती। कित तै ल्यावे इतनी जुबान? तो सोच के देखो ना मेरे ऊपर के बीत रही होगी। धोखा दिया मेरे ती, और उस चीज ने मानते भी कोनी आप। न्यू कहो सारी खोल रखी थी, खोल रखी होती तो मन्ने बेरा होता ना, मेरे थोड़े धक्का लग गए न्यू। मेरे बापू ने सारी बात कर रखी है तेरे घर वाले ते। मेरे शामी कोनी आई कोई भी इसी बात। अब जाके मन्ने तेरी दो दो माया का हुक्म बजाना पड़ेगा, दो दो की आओ टायर करनी पड़ेगी। अच्छा मेरी एक बात सुन, बार बार तेरी दो दो माँ, दो दो माँ, क्या है तू? हैं? दो दो माँ है मेरी, दो माँ। तो मन्ने ना चाहिए दो दो सासू। तो फिर इब क्या करना है? मेरा तो दो माँ रहेंगी, हैं, उन्हें तो तू बदल नहीं सकती। तो सवेरे होण दे, मन्ने रहना भी कोनी, अपने घरां चली जाऊंगी, या रात रात कट जावे। और न्यू करो, जाके ने बैठक में सो जाओ, मेरे इधर सोने की भी जरूरत ना है। ठा ले जाओ अपना तकिया। तेरी जीसी लावा कौन सोएगा? हाँ, तो कोई ना, उठाओ तकिया, जाओ यार। मेरे घर की इज्जत नहीं करती, मैं उसके अलावा 1 मिनट भी बैठना पसंद नहीं करती। और जो मेरे ते धोखा देवे, उस इंसान की गेला मैं भी रहना पसंद ना करती। तू मेरे घर में आ रही है, इस करके इज्जत कर रहा हूँ। तो ब्याह करके आ रही हूँ, मॉल खरीद के ना लेकर आ रहे। तो ब्याह करके आ रही, तो ब्याह वाली बात तो मान कम से कम। ब्याह में ना इज्जत तो कर ले कम से कम घर की। धोखाधड़ी कोनी होती। कोना धोखाधड़ी करी किसी ने। खोल होया करे बहुत अच्छे तरीके से। अच्छा मेरी बात सुन, यहाँ रात हो रही है, ऊंची ऊंची बोल के घर वाला ने तो जगावा नहीं, जो बात करनी है सवेरे कर लिए। तो कोई बात ना, ईब नहीं तो सवेरे, तेरे घर क्यां ने बेरा तो लगेगा। हाँ तो लग जाण दे, लग जाएगा। हाँ तो ठीक है, उठ के जाओ यहाँ से। लग गया। भाई रे, घणी कलेशी लिकड़ी बहू तू यार, हद कर दी तने तो। बोलने की अकल नहीं तने तो। अच्छा? और आप लोगों ने धोखा दिया, धोखेबाज परिवार सारा। कौन है धोखा घटिया परिवार सारा। ले जाओ यो तकिया, जाओ यार तै। कमाल कर रहा बाबू, तन्ने हंसी आ रही है, मेरा फांसी हो रही है। हंसूं नहीं तो और के करूं, बातें इसी करे तू। कोई सिर ना कोई पुंजड़ नहीं इन बातां का, बता। बाबू, तो कहो कोई सिर नहीं, कोई पुंजड़ नहीं। रात मेरी इसी तीसी होगी। तन्ने बेरा भी, मन्ने बता भी दी तेरे ते सारी की सारी बातां। तो बता दी तो मेरी बात सुन बेटा, ये तो गाम ने बेरा, राम ने बेरा, कोई नई बात कोनी ना। और चौधरी उरे तन्ने देखण आया जब देखी कोनी के तेरी माँ और दो सैं, हैं? तो मेरी एक बात सुनो। हाँ। जो मेरा सुसरा है, उनने बताई नहीं होगी इसते, भाई मेरा दो दो माँ है, हैं? वो लड़ा है मेरे गेल, न्यू कह तेरे दो दो, मेरे ते बताई नहीं किसी ने। बाबू तू हंसण लग रहा, मेरी जान पा पता रही है। सुन एक, जोर से बतला दे, के कहे हो? मन्ने तो तू शेर जामे था, बहू दिख दी गिद्दड़ हो गया। ले भी अभी और मजाक करण लग रही मेरे गेल। कम ते कम बाप के नक्शे कदम पर चाल रे, बाप का दो दो और तेरे एक, और वो भी तेरे गेल कलेश करे, हैं? माथा हाथ मारे है। मेरी बात सुन, तेरी बहू के दोनों जनी खूब लाड करांगे, कोई दिक्कत कोनी आण द्यां। कदे या शिकायत कोनी आण द्यां अक म्हारी सासू ने या बात कह दी, उस सासू ने या कह दी। आगी समझ में? बेटियां की ढाल रखांगे कती। और बेटा एक बात और बता, जब मन्ने कोई परेशानी नहीं, मेरे दो बीरबानी है, तन्ने कोई परेशानी नहीं, तेरे दो माँ सै, तो बहू ने परेशानी क्यों सै? वही तो बात मैं कहूँ, उससे बूझनी पड़ेगी, उन्हें परेशानी क्यों है, किस बात की है? अरे बेटा, रात तो घणी है, 12 घंटिया की हो सै, अर तन्ने या ही कोनी पूछी पूरी रात में। अरे पूछूं तो माँ, लड़ाई और बज गई ऊपर ते, अर बहू के बहू, तोप है निराली। अरे बेटा, बहू तो देखण जोगी ले रखी है, गाम में रुक्का पाट्या था जिब बहू आई थी, पर तू डर गया ना, या माड़ी बात सै। मेरे दूध ने मत ना लजावे। माँ, मैं डरया नहीं, थारी इज्जत मन्ने सब ते प्यारी है। ये शर्म आवे है ना, है ना? ये बता, मेरे ते बार बार पूछा है, वो कहे, मेरे ते ना बताई, मेरे ते ना बताई। भाई, तेरे ते नहीं बताई, मैं क्या करूं बता? मेरे बाबू ने तो बताई, तन्ने बताई है कि नहीं उसके बाबू ते? खोल लिया कि नहीं बात? एक बार तो ढोल लेके नै साबत गाम में हांडूं के चौधरी नै गैल गैल, मेरे दो बीरबानी। अरे घर में आई तो दिखी कोनी के उन्नै? तेरा रिश्ता लेके आए थे ना भाई, तेरे पिताश्री, ताईश्री, तेरा सुसरा, जिब हम दोनों ही थी आड़े, अर वो राजी हो गया था। बोल्या जी, अच्छा मेरी बेटी के लाड करोगे, उड़े तो माँ कोनी, अर तुम दो दो माँ मिल जाओगी, तो हम तो खुश होए सां। फिर बहू ने म्हारे आगे तो इसी कोई बात ना करी। अरे मेरी बात सुन, बहू ने समझा दे, न्यू कह फालतू बातां में किमे कोनी धरया, अपना घर का काम कर, रोट खा, मौज ले। ठीक सै? मेरे ते तो कहण लग रहे, वो अगली सुणदी तो कोन्या। अगर मैं एक कहूँ, वो 10 सुणावै मन्नै आगे ते। स्याणी, एक बात बता स्याणी, ये छोरा किसी बात करण रहा है? मेरे तो एक भी समझ में कोनी आंदी। मन्नै तो इसा लागै सै, नए नदी दन पीतल पाले, बाल बंद भीतर, इतने लिकड़े आ दिन। अर वाए तेरे गैल बणी सै, हैं, जूत बजा गी अर सारी रात बिता दी। वाह रे बेटा, बड़ी सोची थी, अक मेरा बेटा जाम्या सै, थाली फोड़ दी तेरी दादी ने। मेरी बात सुन, इनका सुण बासण दो दे, छोड़ अर बहू ने समझा ले, के बात सै, समझा दे उन्नै, न्यू किमे कोनी। देख, एक मेरी बात तो सुनो। हाँ। ये तितर पितर की बात करी, ये जूत भी थारे ऊपर ही बाजा है। हाँ। हाँ, और के? समझाण का फर्क हो सै। तो समझाई मन्नै सारी रात वा, और मैं के करूं बता? जब नहीं समझी तो मैं करके आया थारे लावा। तेरे क्या हो गया? तू क्यों कड़वा मुंह कर रही सै? हाँ। हाँ। सामान पैक करण लाग रही सै अर माथा में 10 तोड़ी गेर रही सै अर गुण गुण लाग रही सै करण, मैं तो डरती बोली ए कोनी। हे भगवान। ले सुण लो, इब दे लो तितर पितर कर ले बात इब। ता तो चुपे हो जा। ता तो चुप हो जा कमा। चाल स्याणा, एक बार दिखा, समझा दो कि माँ। और चाल, न्यू के को बात थोड़ा ही है। के बात ने को चीत ने खामखा बकवास कर रही। मैं बोलूंगा, रुक तो जा। चाल आगे न ले, आड़े भाषण देने लाग रही है ना। बहुत मुश्किल तै रात काटी है। रात इतनी लंबी हो है, पहली बार बेरा लग गया मन्नै। एक मिनट भी आंख नहीं लगी। बस ये फट दे ही घरां जाके चैन होगा मन्नै। हाँ जी। बोल, बोल। तने ही पूछ रहा हूँ। हाँ, तो बोल। के कर रही है तू यू? दिखता कोनी, सामान पैक करने लग रही। सामान पैक करने का क्या मतलब होया यू? मतलब यो है, हाँ, कि मैं अपने घर आ जाऊं। अरे तने जो दिक्कत है तो उस बात तो बात करना पहले। यू घर जाने का मतलब क्या होया यू तो एकदम? कही तो थी रात में बात, भाग गया था ना, बताया। तने ही कही थी जा तू बाहर जाके सो जा, तने ही कही थी, जा ते गया था मैं। अरे बात सुन, पहले बात कर ले, मैंने बापू हर ते बात करी। चल ठीक है। हाँ। मेरी गेला रहना है तने? हाँ, रहना। तो चल तू भी मेरी गेला, छोड़ इस परिवार ने। ना तो मन्ने तेरी दो माँ चाहिए, ना खुद खातर दो सासू चाहिए, और ना यो घर चाहिए, बाहर ही रवांगे। तेरे दिमाग में कसर है क्या? तने दिक्कत क्या है मेरी माँ ते? उनके व्यवहार के बारे में तने पता लगा? ओ हेलो, माँ तेरी होंगी, मेरी सासू है। आई बात समझ में? इसे गिरे होड़ खानदान में आगी मैं, एक ने बजा ल्याया होगा और एक ने ब्याह ल्याया होगा तेरा बाप। बकवास करे। मेरी माँ और मेरे बाप के बारे में कुछ ना बोल दिए। क्यों? मेरे खत्तर एक यशोदा है और एक देवकी है। हाँ, हाँ, तू कैसे ना होगा, पर मैं राधा कोनी। आई बात समझ में? हाँ, तेरी शकल भी कोनी राधा बनने की। मैं कहूँ, मेरे ऊपर इब तो हाथ ठा दिया है, बोहड़ के गलती ना कर दिए, ना तो मन्ने भी हाथ ठाणा आवे है। चल, उंगली नीचे करके बात कर। अच्छा, हाँ। मेरी उंगली ते भी दिक्कत है। दिक्कत है। हाथ ठा दिया रे। तू मेरे माँ बाप के बारे में कुछ भी बोलेगी, मैं सुन लूंगा? सुन लूंगा, सुनेगा। तेरे जैसी लाखों बहू कुर्बान है मेरे माँ बाप के ऊपर। आई समझ में? और तेरे जैसी ये दोनों घटिया माँ, तेरा घटिया बाप और घटिया खानदान। मैं नू कहूँ, दोबारा हाथ ठा दिया ना। ये उंगली तला कर ले। उंगली तला बता दिए तेरे ते। क्यों मुंह लगे मेरा? जा। बर्बाद कर दिया। बकवास करे। मन्ने बकवास करनी है कोना। साइड हो मेरे ते। के हो गया? रीना, बेटी यो के सै? दिखता कोनी, बैग सै, और अपने घरां जाऊं। ये बावली, कोई लेण आया ना, तेरा भाई आया ना, कोई और काका ताऊ का आया ना, न्यू क्यूकर जागी? याड़े कान लाए खड़े थे, देखा कोनी, इस आदमी ने हाथ ठाया मेरे ऊपर। उंगली नीचे करके बात कर ले तू। या बाप खड़ा, माँ खड़ी, तू इतनी ऊंची ऊंची लग रही। मैं ना जानती तेरे बाप ने के, मेरे ना जानती तेरी माया ने। समझ में आई बात? सुन लियो कि बापू अब। घटिया परिवार। बेटा, घटिया कहने की जरूरत कोनी, खानदानी माणस हाँ। खानदानी? हाँ। और दो दो बहू, शोभा ना देती तेरे मुंह ते। तेरे खानदान पर कीचड़ उछलण लाग रहा, ज्यूकर तेरी जबान चाल रही सै कच्ची सी। बेटी, देख, तेरा आगे हाथ जोड़ू। मेरा आगे ये डोंडरे करने की तो जरूरत ना है। आई बात समझ में? अर के कहवै तू? मैं हूँ खानदानी परिवार तै, तम खानदान की बात करो। अरे इज्जतदार घराना में ना दो दो ब्याह ना होया करते। आई बात समझ में? बेटा, एक ने बेरा ने कितना पकड़ के न ल्याया होगा, भजा के न ल्याया होगा, ना जाए। ना, देख ले बापू यार, मेरा जी मस्त कर। डट जा बेटा। बेटी, तै यो कीचड़ उछालन लाग रही। बेटी, जब तेरे मन में यह बात चल रही थी, तो ये सारी बात आपां बैठ के सारा कुणबा कर सकां थे समाधान। अर तेरे बाप नै बुला ल्यां रे, तन्नै इतनी तावळ क्यों करी सै यार? इसके बाप नै बुलाण की के जरूरत सै? सारी बातां तो बेरा उन्नै। मेरे बाबू नै बेरा होए तो वो मन्नै आड़ै भेज देवै? झूठ बोल कै रिश्ता करया है। क्यों, इसे गिरे होड़ खानदान में कौन अपनी छोरी देवै? ज्यां मारे इतनी बड़ी झूठ बोली, जब तुमने ब्याह करा अपनी छोरे का। बेटी, तू इस छो-छो में है ना, यो गलत फैसला लेण लाग रही सै, अर यो तन्नै दुखी कर जाएगा। हाथ ना लाओ मेरे। बेटी, गरम खाण तै मुंह बळ जाया करै, थोड़ी शांति राख ले, सारी बात करांगे बैठ के नै। बेटी, म्हारे तै इसी के गलती होगी? अर यो राम गाम, गाम गुआंढ, ये म्हारे ऊपर के थूकेगा अर के तन्नै कहेगा? अच्छा, इज्जत बेइज्जती का भी ख्याल है भाई? या इज्जत बेइज्जती का ख्याल जब ना आया, जब यो तन्नै दूसरी बार लेके ना आया, हैं? अर तू आ गई? बेटी, इसका भी कोई रीजन था, स्याणा। एक लुगाई ना सब कुछ बांट सकै है, पर अपणे सुहाग नै नी। आई बात समझ में? यो तो जिन हालातां में बट्या करै ना, उन हालातां नै भी मैं बढ़िया ढाळ जाणूं। तन्नै उन हालातों का बेरा भी है? पहले उन हालातों के बारे में बेरा कर ले, फिर बोल लिए। हाँ, बताओ तो फिर, इसी कौन सी कहाणी है जिस कहाणी में दो-दो बहू आगी? बेटी, कहाणी कोनी या, या म्हारी आप बीती सै। अर जै तेरी सुणन की आसंग सै ना, तो ले सुण। हाँ, पूरी आसंग सै मेरे में, सुणाओ तुम। तो ले सुण। सुणै है के? सुणै है? बैठी हो ले, अर ले, थोड़ा दूध ले आऊं गरम करके, पी ले। मन्नै ना पीणा, किमे खाणा पीणा कोनी मन्नै। किसी बात करै है, फेर वाए जिद्दी? फिर मान क्यों ना लेंदे मेरी बात? जिद्दी करूँ ए कोनी फिर। मानण की बात हो ना तो खूब मान लूं, तू कहण के लाग रही है, न्यू बेरा तन्नै। तेरै समझ में क्यों ना आ रही? एक तो भगवान नै इतने सालां म्हारी सुणी सै, अर ऊपर तै मेरी इसी बीमारी सै, के बेरा साल जीऊं, 6 महीने जीऊं, तो कम तै कम। चुप। जिब्बे तो कहूं तन्नै कि किमे खावैगी नहीं, पीवै नहीं गी, तो ये बाळक का के हाल होगा? सुथरी सोच्या कर। भाई तो मैं कहूँ सूं, अक इस बाळक का के हाल होगा? इसनै जन्म देगी, अर मेरै किमे हो गया, तो इस बाळक नै पाळणिया भी तो चाहिए ना। अर फिर ऊपर तै तेरा सारा काम खुंड्या मेरी सेवा में लाग्या रह सै। मान जा, मन्नै बहुत बार कह ली तेरे तै या बात। समझ में तो तेरे ना आ रही। कल नै कोई बाळक पाळणिया भी चाहिएगा। अर के कमी सै मेरी भाळ में? जब मैं मेरे परिवार पै हाँ भरवा आई, तो तेरे ल्याण में के दिक्कत आवै सै? मेरै दिक्कत है, तन्नै कोनी बेरा। दूसरी बीरबानी मैं कोनी ल्या सकूं, अर तू ठीक हो जाएगी। मैं कहण लग रहा ना, मैं बताऊं, अच्छी सोच्या कर, अच्छा होगा। तू खा ले, मेरे कहण तै खा ली जाणी। मैं कुछ ना खाऊं। हाँ, तन्नै तेरी जिद्दी प्यारी है ना, तो मन्नै भी अपणी मौत प्यारी सै। बस तू तेरी जिद पै अड़्या रह। कौन उस बाळक का वाली वारिस बणेगा? माँ बिना बाळक ना पळ्या करै, तू मान जा। स्याणी, तेरी सारी बात मान लूंगा, फेर या बात नहीं मानूंगा। हाँ, ठीक है, तू नहीं खांदी ना, तो ना खावै, देखूंगा। ठीक सै, जै तेरै मेरी ना ए बात माननी सै ना, तो मन्नै मेरे हाल पै छोड़ दे। मैं मरूं या जीऊं, तन्नै मेरे तै कोई मतलब नहीं है। हाँ, ठीक है, मन्नै तेरे तै कोई मतलब कोनी, तो मतलब तन्नै भी कोनी मेरे तै। एक जो समझांदे ना, मेरी एक नहीं मानती, अपनी जिद उसकै ऊपर अड़ी बैठी है। सुणो के। हाँ, के बात? के हो गया? बहुत ज्यादा दर्द हो रहा है। दर्द? हाँ, अर दाई नै बुला ले। दाई नै छोड़, तू मन्नै कर अस्पताल चल, हॉस्पिटल चल। मेरे तै कोनी चाल्या जा, तू आड़ै बुला बुलू ले दाई नै। उरै बुला के ल्याऊं? हाँ। हे भगवान। ठीक है, मैं ल्याऊं दाई नै बुला के। अर मेरी बाहण धोरै भी फोन कर दे, वो आ जाएगी। कर दूंगा, चिंता ना कर तू। मैं यो लाया ना। बैठ जाओ। सुणै है के? वो तेरी बेबे आगी, उसनै दे आऊं जाके, हैं? हाँ, दाई आगी। संभालियो जी। बेटी, जमा जमा आराम तै कती। ये हो जाएगा, कोई बात कोनी। जमा आराम तै। बस, बस, बस। बस, बस। बस, बस, थोड़ी सी, बस, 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 बस। बस, बस, बस। ले बेटी, तेरा बेटा। ठीक। के बात? बेटा हो गया इब। बेटी, के बात है? क्या हो गया? ये क्यों? के बात है? किमे बात भी बता। मेरा बेटा, हाँ। यो मंगलसूत्र मेरी बेबे ने दे दिए। इसका नाम सुदेश है। यूं क्या थे बेटी, यूं क्या बात है? या तो भाई कुआं में गई। या तो कुआं में गई। क्या हो गया बेटी? ये क्या हो गया? के बात है? बोलती कोनी? बाला। ले बेटी। बेबे। बाला। ले, यो छोरा दे गए तेरे ती। अरे यो मंगलसूत्र तू है के? वाह, राजबाला। सुदेश। सुदेश, तू है? ले, यो तेरे ती दे गई है। बेबे बोल तो। बाला, क्या हो गया मेरी बेबे का जीजा? तू कहती ना, अक सुदेश ने लिया, मैं सुदेश ने लिया है। बात तो कर। यो मंगलसूत्र अर मेरे ते तेरे बेटा ने बेबे मैं पालूंगी पूरी जिम्मेदारी तै। अर या जिम्मेदारी मेरे तो सौंपी सै ना, तो मैं भी पीछे न नहीं हटूंगी। हाँ जी, बोलिए जी। डॉक्टर साहब, मेरी घरआली की तबीयत ज़्यादा ख़राब है। हाँ जी। और मैं न्यू कहूँ था, जल्दी जल्दी आ जाओ। ठीक है जी, मैं थोड़ा समय दीजिए, अभी आता हूँ। डॉक्टर साहब, समय नहीं है मेरे तो, जल्दी जल्दी आ जाओ। कोई नहीं पवन जी, आप रुको, मैं फिर आता हूँ। हाँ, ठीक है डॉक्टर साहब। ठीक है जी। भाई ने ले जा और नुहा धुआ दे। जाने पर बोल पड़े। हे भगवान, यो के कर दिया? जी पवन जी। डॉक्टर साहब, देखियो। डॉक्टर साहब। देखो पवन जी, ये कोमा में चली गई है और इसको बाहर आने के लिए शायद एक दिन भी लग सकता है और हो सके थोड़ा लंबे समय भी लग सकता है। लगा लो 10 साल, 5 साल, इसका कुछ नहीं पता। डॉक्टर साहब। बस इसकी तो अब आप सेवा कर सकते हो और भगवान ना चाहे, आप प्रार्थना करो परमात्मा से, शायद जल्दी ठीक हो जाए। डॉक्टर साहब, न्यू कोमा में किस तरह चली जाएगी? ठीक ठाक थी। बस देखो जी, अब जैसी हालत अब मुझे लग रही है तो शायद सदमा सहन नहीं कर पाए। बाकी दवाई वगैरह मैं लिख दूंगा, आप ले आइयो, हैं? ठीक है डॉक्टर साहब। ठीक है। डॉक्टर साहब, ठीक है डॉक्टर साहब, चलो। मैं न्यू कहूँ था, इस छोरे पे परवरिश करनी तन्ने। हाँ जीजा। तो फिर मौसी बन के भी तो कर सके है, माँ बनना जरूरी कोनी। जरूरी कोनी कि मेरे घरां ब्याह करे तू। जीजा, बात तुम ठीक कह रहे हो, फिर मैं भी एक बात सोचूं हूँ। के सोचा है तू? इस बालक की मैं माँ बन के नहीं पालूंगी। और रही बात, मन्ने म्हारे घर के और भी किते ब्याह देवेंगे, तो इस बालक ना अपना नहीं बनावेंगे, तो इस बालक की मैं माँ ही बनूंगी। हाँ, एक शर्त रहेगी। के शर्त है तेरी, तू ही बता दे। आज तक शर्तां में जिया हूँ मैं। मैं तेरे बालक की माँ नहीं बन सकती, फिर इस बालक के ऊपर जिंदगी तोड़ दूंगी। मैं इस बालक की माँ बनूंगी और इस घर में ही रहूंगी मैं। ठीक है, मन्ने कोन बेरा था अक एक बाहण दूसरी बाहण खातर इतना बड़ा त्याग भी कर दे है। मैं तो इस दुनिया में न्यू देख्या था, अक बाहण की बाहण आपस में जड़ काट्या करे है, एक दूसरी की सुटली पाट्या करे है। एक बात बता स्याणी, तेरे माँ बाप ने जो तेरे संस्कार दे राखे हैं ना, वो संस्कार देख के सैल्यूट करना जी करे है। जीजा, जो मेरी बाहण ने मेरे तै वादा दिया, मैं वो वादा निभाऊंगी। और मौसी नहीं, मैं माँ बन के रहूंगी। ठीक है। यो और वादा है। बेबे, तू इस दुनिया में तै जाइए मत ना, फिर तेरा वादा मैं जरूर निभाऊंगी। ओ, न्यू कहूँ था, श्रवण कड़ै है? मैंने स्कूल में भेज दिया। स्कूल में? न्यू कहूँ था स्याणी, स्कूल साकूल माड़ा रहण दे, हॉस्टल में भेज दिया। वो छोरे की इच्छा थी अक मैं पुलिस में लागूंगा। फिर तो उसने सैनिक स्कूल में भेज दे। सैनिक स्कूल में? हाँ। ओ, या बात तो ठीक है। चलो, मैं बात करूंगा। ठीक है, सैनिक स्कूल में एडमिशन करवा दें उसका। और दिमाग भी अच्छा है, बालक जो स्कूल आले काम दे है ना, उसका दिमाग में सही बैठा है और वो काम करे भी सै। दिमाग में तो जमानों का निष्पक है। ठीक है, किमे गया के भीतर में? हाँ, थोड़ा सा दलिया खुआया था, बस चिमचा तो। बेबे, बाला, कद ठीक होगी मेरी बेबे तू? बेबे, बोल के बोल मन्ने एक बारी, बोल दे बेबे। बेबे। अर तन्ने कदे इसी हाथां पर राखूंगी। बस भगवान मेरी या सुन ले, मेरा यो वादा निभा दे, मेरी बेबे ने ठीक कर दे तू। यो के करण लाग रही तू? आपने बेरा कोनी, मेरी बेबे ने मैं सजान लाग रही हूँ। आज इतना बड़ा त्योहार है करवा चौथ का। या बात तो तेरी ठीक सै। एक बात तो सै, देख कितनी सुथरी लागे है, जणु मुंह तै बोलेगी। या सुथरी इतनी जामी थी मेरी माँ ने, अर ये इसके मनपसंद के हैं, मैं पहराऊंगी मेरी बेबे ने। आज तो जमा दुल्हन बनाओगी इसने, हैं? क्या हो गया? मेरी बेबे कोमा में है, बोलती कोनी, बाकी इसका शौक तो पूरा ही पूरा है, और मैं करूंगी इसका। एक बात तो है नहीं, पति धर्म के साथ साथ एक भाण का धर्म भी खूब निभाण लाग रही है। स्याणी, मेरे बरगा खुशकिस्मत कोई भी कोनी, जो तम दोनों भाण मेरे आई हो। अर मैं तो धन्य हो गया तम। अर एक बात और कहूँ था, खुशी की बात है, सरवण पुलिस में लाग गया अर आज शाम नै घर आण लाग रहा है। साची? हाँ, साची। बाला, बाला। सुणै है के? बेबे। हाथ देख, हाथ हाले इसके। हैं? बाला। स्याणी, न्यू कर, थोड़ी मालिश कर पायां कै। हाँ। मेरी बेबे। सुणै है के? हैं? मैं डॉक्टर नै बुला के ल्याऊं? हाँ। डॉक्टर नै बुला के ल्याऊं? ना, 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 रुक जा। आप ऐसा करो, इसकी मालिश कर। मालिश तो करो। ना, उठेगी, उठेगी। सुणै है? बाला, बाला। सुणै है? इन्हें बैठी कर। उठ बेबे, हिम्मत कर बेबे, थोड़ी सी। हाँ। देख, भगवान सुणेगा हमारी। एक बात तो, ठीक होगी। एक बात तो सै, सरवण का नाम लिया और इसमें किमे हरकत होई ना, न्यू कर, पाणी का गिलास ले जा। हाँ। पाणी लेके आ। या बात सही कही आपने। बोले किमे? हैं? ले आई? हाँ। ले। हे ईश्वर, तेरा लाख लाख शुक्रिया, मेरी बेबे ठीक हो जाएगी। बस, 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 धर दे। लौट जा। देखिए, छोरा आ जाएगा ना, तो मन्नै विश्वास है कि एकदम तै ठीक हो जाएगी। माँ है ना, बेटे की पुकार सुन के तो उठे, उठे। उठेगी। अरे तो मैं एक बार डॉक्टर नै बुला ल्याऊं। सुणै है के? हाँ। सरवण आण आळा है। तेरा बेटा इब आ ज्या है, आगे देखेगा अक मेरी माँ। बेटा। बाला, देख सरवण आ गया। देखो। हाँ। सरवण। देख, तेरा बेटा। माँ, आप देखो आज। बेटा, मेरा सरवण, मेरा बेटा। मेरा बेटा। माँ। मेरा लाल। ठीक होगी माँ। मेरा सर। ये। आज मैं अपणी जन्म देण वाली माँ नै देखण लग रहा हूँ, अर वो भी बोलते हुए। आज तै पहले मैंने मेरी माँ बोलती हुई नहीं सुनी थी। आज मेरी माँ, माँ, तेरे इस प्यार नै देख, तेरा बेटा। बापू, इतना बड़ा सरप्राइज दिया, थमने बताई भी नहीं माँ ठीक हो रही है। सरवण, बेटा, तन्नै कोनी बेरा, आज 20 साल हो गए, इसनै पलक कोनी झपकाई। आज तू आया है ना, जिद बोली है। हाँ बेटा सरवण, एक या जिंदा लाश पड़ी थी। आज तेरा नाम सुणने तै इसनै पां हिलाए, हाथ हिलाए। हमने न्यू सोची, ले आज ठीक होगी रे बेटा। तेरे मुंह की बोल सुण के नै तेरी माँ बैठी होई सै बेटा, इस तै बढ़ के नै खुशी और कुछ नहीं। माँ, ये सब तेरी मेहरबानी है। बहुत सेवा करी तन्नै मेरी माँ की। बेटा। एक बात कहूँ माँ, मैं खुशनसीब हूँ, मन्नै दो दो माँ मिली। न्यू कह्या करैं, माँ के पैरों के नीचे जन्नत है। आज मन्ने देख भी ली, मेरे पै तो दो दो जन्नत बैठी, अर उस जन्नत का दरवाजा मेरा बापू बैठा। बापू, आज वाकई घर में बहुत खुशी है। आज तो सारी खुशी पूरी होगी मेरा बेटा की ड्रेस देख के न, सब इंस्पेक्टर। बेटा, इब एक श्याम बाबा की सवामणी लगावांगे अर सारे जणे घूमण चालांगे, दर्शन करके आवांगे। हाँ, जरूर, जरूर माँ, जरूर चलेंगे। उसी की कृपा है मेरे बाबे की। हाँ बेटा। चल खड़ी हो ले तो खाट पर तै। हाँ। तू ठीक माँ? हाँ, मेरा बेटा, मेरी हिम्मत, मेरी जान, सब कुछ तो आ गया ही मेरे शरीर में। आज मेरी बेबे जो कहेगी वो खाणा बणा के खुआऊंगी। आज हलवा बणाओ बढ़िया सा। आज मैं बहुत सारा बणाओ नहीं, आज तन्ने बणाणा पड़ेगा। ना स्याणा। बहुत सा आराम कर लिया। मैं बणा के खुआऊंगी। इतने दिन निभाया है, तो मैं आज बणा के जरूर खुआऊंगी। चलो ठीक, आ जाओ। आ जाइए बे, एक तो डांक मार दे, हैं? बापू, कम से कम 20 साल के बाद चलण लगी। अरे के एकदम तो पहलवान बणावेगा। इब के करेगी? रुक बेटा। हाँ। इस टोपी की हकदार मेरी छोटी भाण सै। आहा, सही कही माँ बात। ये तो असली थानेदार लाग्या। थानेदार तो बेटा दोनों हैं। हाँ। जिसने मेरी सेवा करी अर तू पाळ्या, इसका एहसान तो कदे ना भूल पाऊं। अर के बात, बेटे बेटे नै याद करो हो, मैं भी तो किमे होऊंगा। हाँ, हम दोनों नै रळ के ठा दी मैं खाट में तै। चलो, आ जाइए। आजा, बाहर निकल। देख, कितने तूने सूरज देखे। आजा। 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 माँ, बाबू, छोटी माँ, बहुत बड़ी गलती हो गई मेरे पे। इसे इसे बोल बोल दिए मैंने जो माफी के लायक कोनी। फिर भी हाथ जोड़ के थारे पाँव पकड़ के माफी मांगूं, मन्ने माफ कर दो। आप भी मन्ने माफ कर दो। मन्ने इतना नहीं बोलना चाहिए था, मन्ने सब्र रखना चाहिए था। इसी माँ, इसी माँ ने कितना बड़ा त्याग करा है इस औरत ने। अपना आदमी बांटना, अपना घर परिवार, अपना घर संसार किसी और के हाथां में सौंपना बहुत बड़ी बात हो है। माफ कर दे माँ, बहुत बड़ी गलती हो गई। बस बेटा, तेरे इब समझ में आ गई। वा भी बहुत सै, घर बिगड़न तै बच गया बेटी। माँ, मन्ने माफ कर दे माँ, सारा की कसूरवार हूँ मैं। उठ बेटा। मत रो। बस बेटा बस, तेरे समझ में आ गई, यह बहुत है। हाँ स्याणी, बहू नै क्यों रुआण लाग रहे हो? ले जा, करो काम। सुनोगे? गलती होगी, मन्ने बेरा है। किसी की माँ के बारे में उसके सामने उल्टा सीधा कोई बोलेगा तो कितना बुरा लगेगा। पर मन्ने बेरा कोनी था, पर इब समझ में आ गई। सही में एक देवकी है, एक यशोदा है। बहू नै ले जा। कर दे बेटा माफ। सुन। बहू नै ले जा। चल बेटा भीतर। आ जा बेटा। आ जा बेटा। आ जा बेटा। मैं बैठक में रहूं। हाँ। है बावला बेटा, छोटी मोटी बात घरां में होंदी रहा कर, दिमाग में ना खाते, ठीक है ना? ये बहू के समझ में आ गई, इब तो कोई बात कोनी ना? ना, इब कोई बात नहीं। ठीक। इब अपने बेटे के हाथ देगी।